कमांडर जीप चाली थी नई नई, बड़ा क्रेज आ गया था कमांडर जीप का। वो 10वीं कर रह्या, लोन लेके कमांडर जीप ले ली। अर खर खोदा से सांपला चले। अर दिन में सवारी ढोवे, ब्याह शादी का सीजन, रात ने बुकिंग आ जा बरात की, रात ने वो बुकिंग पर चल्या जा। दिन में फेर खर खोदा से सांपला सवारी ढोवे, रात ने फेर ब्याह की बुकिंग आ जा, फेर ब्याह में चले, बरात में चल्या जा। न्यू सोच ले, सारी किस्त इब्बे पाड़ दे, तावळा न तावळा कमा दे। 4 दिन 4 रात, दिन में सवारी ढोवे, रात ने बरात, दिन में सवारी, रात ने बरात। घरां पहुंचा, उसकी माँ न्यू बोली, बेटे लीलू। लागे ताता लहू, बहू ने और लिया, पीहर जा रही है, एक जोटा और मार दे। अर उन तो बैग घाल के गेर। भाइयों ने 100 रुपए का इनाम दिया, धन्यवाद। गेर घाल कर ससुराड़ी का ढो लिया। 4 दिन 4 रात का बेचारा निंदाया। अर जाके वो बैठक में होक्का भर दिया, अर फूलां आली चादर, बढ़िया तकिया लाग रह्या। उन तो लोट के दो चार घूंट मारी, ले गया सटर का, सो गया। 4 रात होगी थी। इबे चाह पाणी ल्यावैगा साळा, इतने वो सो लिया। वो जाके न्यू बोला, माँ वो तो सो गया। न्यू बोली, भाई सो लेण दे, ड्राइवर आदमी सै, को नींद रुक रही होगी। फेर उका सुसरा गया, सांझ सी होण आई, खंगारा खंगोरा कर आया, खूब बे ना उठ्या। फेर उकी साली भेजी है, बटियाऊ ने ठाओ है, रोटी राटियां टेम हो गया। इब साली भी चूंटके चांटके भर के आगी, उठे ना। सारा कुणबा उधर। न्यू बोल्या, ए छोरी, ए शीला। न्यू बोली, हाँ माँ। यो क्यूकर उठेगा, क्यूकर ठा के ठाई इसने? न्यू बोली, हट जाओ दूर, ल्या मैं जा सूं। वो तो ड्राइवर आदमी नींद में पड़्या। अर वा जाके न्यू बोली, ओ कमांडर जीप आले। Our new कहते एकदम उठ्या, उठते न्यू बोल्या, बेबे खर खोदा जागी। अरे भाई, स्याणा माणस हूँ भी, यो तो हरियाणा प्रदेश सै, म्हारा तो कति नगद है नी। किसे की बिना पिए चाले, एक आध की पी के बुद्धि चाले है। वो नया नया ब्याह हो गया, वो रोज घूंट ले, कदे 11 बजे बड़े, कदे 12 बजे बड़े, कदे 1 बजा दे। कोई दिन वा शर्माई, आवै वो चुटकी चटकी, ये के पान परागी सा खाया, वो कम मुँह खा रहा हो। कोई दिन तो ना भड़ोली फेर ना जाण पाटगी। अक यो गुंडा है, गड़बड़ करे है, रोज घूंट मारे है। एक दिन 11 बज रहे, उसने मिलाया फोन। यार दोस्तां की टोली में बैठे, वा करड़ी बोली एकदम, उन्होंने लिया हेलो, एकदम पाटी, कड़े कट्टे सै, एकदम फोन भी छूटण हो गया। सारे यार दोस्त देखे, एक ओड़ ने गया उठ के, न्यू बोला, सहज बोल, के बात सै? रोज का काम पा गया, कदे 11 बजे, कदे 12 बजे, के मतलब सै? मन्ने बेरा सै तेरा, तू जो काम करे सै, माँ तेरी बीमार पड़ी, घर संभालना है कोन्या। न्यू बोले, आऊं सूं, 10 मिनट में आ लूंगा, बंद कर दे बात। मूड खराब हो गया, सारी उतरगी पसली। जाके न्यू बोल्या, बिरजू। न्यू बोल्या, एक हैवी पैग बना दे, माल ज्यादा पाणी कम। अर ऊपर तै गेर कर दो बार रोड है हिला कर, चार चणे चाब कर, फट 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 मोटरसाइकिल पर चलिया। उन्होंने सोचा, यार, घरां जाते हैं कलेश होगा। फिर उसने दिमाग दौड़ाया, होगा पिए पाछे चल लिया। उन्होंने तरली गोज मांगा, 100 का लोट काढ़्या अर गोज में घाल लिया। ऊपरली मार भीतर बड़ते न्यू बोली, कड़े था इब ताईं? बोल्या, आज कोन्या। गोज मां काढ़ के 100 का न्यू बोल्या, ले। इब इसमें गर्मी हो सै तो लीला नरमी भी इस समय हो सै। 100 का लोट हाथ में आ गया। एकदम न्यू बोली, के सै यो? न्यू बोला, वो थारे गाम का मिल्या था। न्यू कहा था, मेरी बेबे ने दे दिए। एकदम ठंडी होगी, किमे 100 का नोट, किमे पीहर का जिक्र हो गया। ज्यूकर आज ये पप्पी अर लीला बाट देखण थी बेचारी, भाई आवैगा तो मैं गाल में, न्यारा रंग सा हो सै, भाई का न्यारा हो सै। न्यू बोली, अच्छा, म्हारे गाम का मिल्या था, कौण मिल्या था? इब उनके को मिल्या था, उन तो बात चलाई थी। मुंह मां कै लिकड़ जाओ धणी का भाग। कौण मिल्या था? ना वो सत्तू मिल्या था। न्यू कहा था, मेरी बेबे ने दे दिए। अच्छा, सत्तू मिल्या था। फिर एकदम भूल गई लड़ाई ने, न्यू बोली, अच्छा, इब तू न्यू बता, पहले नहागा के रोटी खागा? न्यू बोला, सारे दिन काम कर रह्या, नहाऊंगा। न्यू बोली, नहा ले, इतना रोटी घाल लूं हूँ। वो अपना नशे में डल्लू गेर नहावे, वा गैस पर खड़ी खड़ी रोटी घाल ले, 100 का नोट जड़ में धर रही। अर फेर डट्या ना गया, औरत की जात, अपनी माँ धोरै फोन मिला दिया। न्यू बोली, माँ, आज तो थारे बटेऊ ने वो म्हारे गाम का मिल्या था सत्तू, अर मेरे नाम के 100 रुपये दे गया है। उनकी माँ न्यू बोली, ए सत्तू मिल्या था? ये सत्तू एक किसका था? बटेऊ तो न्यू बूझ, किसका बतावै था? छोड़ रोटियां नै, गैस नै बाथरूम धोरै खड़ी। सुणो हो जी, वो जो मेरे गाम का सत्तू मिल्या था, वो किसका बतावै था? वो डल्लू गेरै, गेरता गेरता न्यू कह, भल्ले का बता गया था। वा न्यू कह, माँ, भल्ले का बता गया था। उनकी माँ न्यू कह, ए भल्ले का, ए कदे उनकै हो, फेर उनकै भल्ले सै, सत्तू कोन्या। ए कदे उनकै हो, ए उनकै सत्तू सै, फेर भल्ले कोन्या। ए न्यू बूझ बटेऊ तै, कुणसी गाल में घर बतावै था? इतनै वो न्हा लिया, न्हा कै बैठ लिया, रोटी घाल के ले जाके धर के थाली नै बोली, कुणसी गाल में घर बतावै था? ए वो मलंग रोटी खा अर खाता खाता न्यू कह, सरपंच आली गाल में बता गया था। इब सरपंच आली गाल भी सारे गामां में है। न्यू बोली, माँ, सरपंच आली गाल में बता गया था। बात या है, 100 रुपये लग गए, घर का तो रोला मिट गया। बढ़िया रोटी खाई अर खा के अपणा कंबल ताण कै वो सोवै। अर माँ बेटी सत्तू टोहैं भल्ले का, कड़ै सी रह सै, कड़ै सी रह सै। ओ चार भाई थे, बड्डा रामसिंह, बिचला, उसतै छोटा रामदिया। रामदिया था नी, वो बेकार सा माणस था, वो भगवान भगवान में आस्था नहीं मानना था। अर उनकी माँ मरगी, इब तो 7 दिन हो गए, बोल्या कर दे ही कान मोड़्या, सारा कुणबा फूल ले जाए। बूढ़े ने कहा, सारे मोहल्ले में एक आदमी होता था जो सबके फूल ओए ले जाया करता। उन्नै सोच्या, यार, माँ के फूल पहुंचाणे पुराणे बखत। उसनै सोच्या, रामदिया और तो किमे काम करे कोन्या, आड़ै औरां नै भी खुंडेगा, इसनै तो माँ के फूल लेके खंदा दे। वो रामसिंह नै बोल्या, रामदिया। न्यू बोल्या, हाँ भाई। न्यू बोल्या, माँ नै तू गंगा जी नहीं घाल आया तड़के? हाँ। न्यू बोल्या, घाल आऊंगा, मामा के बोझ रह रहा है, कोथली में आ जाएगी। धर गंगा जी छोड़ आऊंगा, किमे बात ना है। इब वो वारी ही उठ्या, फेर ना कुरला करला करया, फेर शमशाना में छळ्या में गया, फूल फाल कट्ठे करे, अर फेर 7-8 बजे आली मोटर पकड़ी, दिल्ली में बड़्या। उड़ै गर्मी का टाइम, जाम लाग गया, जाम लाग गया, उड़ै घणा टाइम हो गया, गर्मी लाग गई। उन्नै सोच्या, रे बामणां नै किसे बिचला राखे, इब माँ घणी पार उतरेगी। उतर के तळे, अर वो एक नाला हा था, उसमें बगा के फूल, अर उल्टी गाम आली मोटर पकड़ ली। अर जाके के हैंडपंप पर का पाणी भर लिया, अर वो छळ्या पर जाके स्वाहा स्वाहा छळा दिया। बात या है, सांझ के 4 आली चाह नै घरां लिया के। अर रात नै उनका भाई रामसिंह नै सोच्या, यार, यो गया भी 8 बजे पीछे था। अर 3 बजे, 3:30 बजे न्यू कहे बरमे धोरै खड़्या था। अर यो छळा भी छळा आया यार, घरां 4 बजे यो चाह पीवै था, ले बात यो गया कोन्या। इब और कोई तो उस धोरै सबूत नहीं, अपणा वहां हवाई तीर मार के देख लिया एक उसनै। अगले दिन पाल बिछ गया, सारे रिश्तेदार यारे प्यारे बैठे, वो न्यू बोल्या, रामदिया। बोले, हाँ भाई रामसिंह। न्यू बोल्या, अरे तन्नै शर्म नहीं आई? न्यू बोल्या, क्यां तै? अरे कति डूब गया रे तू, अरे को बात भी, अरे माँ नै तू आधे में छोड़ आया, धोरै गंगा जी घालण का भी ना होया। न्यू कहते रामदिया कै चढ़ते ही पसीना आ गया, अरे तू तो एकला ही था। अर खड़्या हो गया, न्यू बोल्या, रामसिंह भाई, तन्नै कौण कह सै या बात? इब रामसिंह बिचल गया, कौण कह सै? फेर वो का भा आया, न्यू बोल्या, कौण के कह सै? माँ कह सै। न्यू कहते रामदिया का त्योर पाट्या, न्यू बोल्या, रे माँ क्यूकर कह सै? न्यू बोल्या, माँ आई थी रात नै सुपने में। Our new बोली, रे मन्नै 9-9 महीने गर्भ में राखे रे, पाले पोसे रे, पैदा करे, पढ़ाए लिखाए, ब्याहे थ्याए, मन्नै तम धोरै घालण के भी ना होए, राह में छोड़ आए। न्यू कहते रामदिया नै टांटरा खो रहा, न्यू बोल्या, देख बा रामसिंह, मैं तो के डूब्या, डूब तो माँ नहीं गई। रामसिंह लखा नै, माँ क्यां तै डूबगी? न्यू बोल्या, यार, माँ इतनी उरे नै चाली, परे नै चाल पड़े, गंगा जी नै पहुंच जाए। बूढ़ी माई थी, धर्मराज आ गया, न्यू बोल्या, बूढ़ी माई, दे मोह दिखाऊं कितना अक सै। बूढ़ी माई, चाल तन्नै सुरग में ले चलूं सीधा। न्यू बोली, बाबा, बंद कर दे तेरी बात, दाणे घला ले, चून घला ले, चल दे, मन्नै टाइम सै बस सुरग में जाण का। बाबा हंसण लाग गया, न्यू बोल्या, के काम रह रहा है? ओ बाबा, इब तो मेरा पोता होगा, उसका नाम चिक्कू धरूंगी, अपणे नै खिलाऊंगी, चल दे। पोता हो गया। गौ रक्षा दल से 100 रुपए का इनाम, धन्यवाद। चिक्कू नाम धर लिया, खूब खिला लिया। फेर बाबा धर्मराज बाबा बण्या नी, बोल्या, बूढ़ी माई चाल, इब तो चिक्कू भी हो लिया, चल स्वर्ग में चल। ना बाबा, चल दे, इब तो अपने ने पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, ब्याहूंगी, चल दे। वो दो तीन बाबा आया, तीनों उल्टा कर दिया, आया ए ना फिर। इब टाइम पर तो उम्र पूरी होणी अर कर्मा के अनुसार योनि बदलनी। वा बूढ़ी मरगी अर मर के कुत्ती आली योनि में आगी। अर मोह इतना, कुत्ती बन के भी उसके घर आगा आ बैठी। अर धर्मराज आगे नी बोल्या, बूढ़ी माई, इब तो बगाए होड़ टूक खा सै, के जीणा सै, छोड़ दे खोड़ ने। अर चल, स्वर्ग में ले चल। नी बोली, हाय बाबा, पूंछ हलाओ बैठी बैठी, इब मन्ने टाइम सै। धर्मराज लखा के बाबा बन रहा, नी बोल्या, के काम रह गया बाबा? वो पोता नहीं सै चिक्कू, वो ब्याह लिया, वा बहू नई नई आई सै बाबा, उसने के बेरा सै गाम का, को ओपरा पराया बड़े बाबा, माड़ी भोंस भांस द्यूं, मेरा और तो के काम सै, कुणबे की मदद कर रही सूं। धर्मराज हांसण लाग्या, नी रे बूढ़ी माई, भोंसियां जा तेरा जी लाग रहा, चल दे। फिर चल्या गया, सारी उम्र भोंसियां गई, फिर मरगी, मर के अगली योनि में सांपण बणगी। अर सांपण बण के भी चिक्कू हर का घर आगे गेट के मोरी के ऊपर पत्थर धर राख्या, उसके तले रहे, आधी पाणी में पेट टिक्या रहे, मुंह बाहर लपर लपर काढ़े जीभ। अर धर्मराज आके नी बोल्या, बूढ़ी माई, इब तो जमा पेट के ताण घिस रहे सै। चल, छोड़ दे खोड़ ने, चल स्वर्ग में ले चलो। हाय बाबा, इब के रह गया बाबा? वो चिक्कू नहीं है, जनकपुरी नौकरी लग गया बाबा, कंपनी। रात की ड्यूटी बाबा, चिक्कू तो रोज चल्या जा सै, घरां बालक एकले बाबा, और तो के करूं, को चोर चार बड़े, माड़ी फूं फां कर द्यूं बाबा, इब रह रहा है काम। नी बोल्या, ले, आज, आज और कर लिया फूं फां, तड़के मैं तेरा यो मोह माया ही तोड़ूंगा। क्यूकर तोड़ेगा बाबा? बस तू लोटी रह। अगले दिन चिक्कू आके नहाया, रोटी खाई, इतने बाबा नी बोल्या, अलख जागे सै भाई। वा चिक्कू आके नी बोल्या, बाबा ओम नमो नारायण। नी बोल्या, नमो नारायण बच्चा। नी बोल्या, बाबा रोटी खागा? बाबा नी बोल्या, तम खा के दिखा दियो और दो दिन में। के बात? नी बोल्या, रे गेट में सांप पाल रे, कुणबे के लड़ेगा नहीं यो। बाबा कड़े? नी बोल्या, यो रहा। अर वो पत्थर हटा दिया, अर बुढ़िया चाली सै रोड पर न्यूर न्यू। अर चिक्कू कीकर का घेसड़ा लेके पोता गैल गैल, अर वा आगा अर पोता मार्या कड़ में लट, बुढ़िया आधी टूटी। आगे आगे की सरक, पाछे तो ना सरक्या जा। अर कूण में बाबा दिखे, नी बोली, बाबा, मेरे समझ में आगी, तू मन्ने स्वर्ग में ले चाल। बाबा हंस के नी बोल्या, बूढ़ी माई, आ तो जा सै समझ में, पर दाऊं पाछा टूट ले है, जब आवे सै, इतना आंटी नहीं है। आड़े दिल्ली में ना होते, म्हारे हरियाणे में हो सरपंची के इलेक्शन। अर वा, वो रोहतास उठ रहा इलेक्शन में, रो के करे, जड़े बूढ़े ताश खेलते होने, उड़े बोतल को उड़ाया हो। जड़े बूढ़ा सो उड़े अद्धा धरया हो। अर बुढ़िया उसने रोज देख ले, को हो, यो तो सरपंची का इलेक्शन लड़ रहा है, डन दारू प्या हो है। वो गाल मांग लिकड़्या, वा नी बोली, रे रोहतास। नी बोल्या, दादी राम राम। रे भाई, ओडूं के बैठा हूँ, के लिकड़्या तेरी राम राम में, के बात सै दादी? तू तो इलेक्शन में खड़्या सै। नी बोल्या, खड़्या सूं दादी। फेर भाई तन्ने बूढ़े बूढ़े ही वोट चाहिएंगे? ना दादी, थारी भी चाहिएंगी, थारे बिना तो मूल भी ना बनूं, बने नहीं सकता। नी बोली, भाई फेर तू बूढ़े बूढ़े दारू प्यावे। उनने तंदित कोन्या दादी, ले तेरा भी अद्धा भेज दूंगा सांझ के। दारू नहीं पीती तो हमने और काम नहीं। हाँ बता के काम सै? नी बोली, तेरी हम रिया द्यांगे, वोट द्यांगे, तू हमने हरिद्वार नवा दी। नी बोल्या, क्यां की बात ना है दादी, वोट दियो, सरपंच बनते हैं, सारियां नवा ल्याऊंगा। ये मुर्गे का निशान। बुढ़िया बतलाई रू मशीन पर टूं, टूं, टूं। मार्या मुर्गा फर्स्ट काट दिया। जीत गया। नी बोली, भाई, नवा ल्या, जरूर नवा ल्या। उसने सोच्या, भाई, बन तो गया है, जिन्हें दी, चाहे ना दी, तो सबका ही सरपंच है। वो दो बस करके ले आया, एसी बस शीशे बंद, एक बहुआं खातिर, एक सासुआं खातिर, बुढ़ियां खातिर। एक में तो बहू, बहू ऊंची एडियां का सैंडल, काख में काला बैग, हाथ में बड्डा फोन, टका टक, टका टक, वे चली। बस कैड़ सारी चढ़ गई। को कान में लीड ला रही है, को किम्मा कर रही है। एक में बूढ़ी, बूढ़ी, गल्यां डोगा, गल्यां होलांस की डब्बी, गल्यां ऐनक, गल्यां बीजणा। ए गंदोड़ी, ए चढ़ ले, कती डूब गई, ए रतनी तू चढ़ ले, ए रुक्मणी तू चाह ले। सारी चढ़ गई। इब कोस दो कोस वा बस चाली तो एसी बस, वो में सीली चलना, सारी सरडाटा ठा दिया सारियां ने। ए ना कर दे तेरे कूलर में। ए मर गी री जडाई। इब ऐसी बस शीशे बंद, एसी और बंद करा दिया, बफारे बफारे रह गए वो सब। वा बुढ़िया छोड़े सांस, वा ले गुम हो री। अर द्वार ताईं पहुंचे इतने बेर नी वो ड्राइवर जिम बूढ़ी बैठी थी, वो घूंट ले गया। अक राम जाणे उसकै हुलास चढ़गी, अक भगवान जाणे गैस चढ़गी, जो भी होया वो तो भगवान जाणे। उसने मारी बुढ़ी आली बस गंगा जी कै मांह, चारों टायर ऊपर नै हो गए, सारी बुढ़िया जमा पत्थरां में बड़गी तळै गंगा जी। वे बहुआं नै रोआ राट मचा दी, गाम में फोन कर दिया, गाम में आके चाले तारा, चंदा, कृपा, नंदा, पन्नू, घीसा, जीतू, पन्नू। चालो रे, बूढ़ी तो मरी ए मरी भाई, वे बहू भी मरेंगे रे, सत्यानाश हो जाएगा। चालो सारे हरिद्वार खड़े हो लिए। प्रशासन में फोन कर दिया, गोताखोर आ गए, पुलिस आ गई, गोताखोर गोता मारे। वो बुढ़िया बोरला पकड़े, अर ल्यावें पुली सी काढ के, पहचानो किसकी है? पहचानो, ए म्हारी पागी, ए म्हारी। रोआ राट माच गया, बूढ़े ने बोले, ए बहू, ए डटो, ए शांति करो बेटी, या तो पकी पकाई खेती कटी सै, ठीक होया थारे आली ना पलटी, ना सत्यानाश हो जाए। या तो बुढ़िया आली पलट गी, पकी पकाई खेती सै, कोई भी नहीं रोवेगी। या तो सीधी स्वर्ग में गई, या तो मरे पाछै हमने फूल गंगा जी ल्याणे पड़े हैं, ठीक हो गया, सशरीर चली गई अर मुक्ति होगी, कोई नहीं रोवेगी, सारी थमगी। एक बहू आ ज्योति, एक ओड़ नै जार रेती गंगा आली ऊपरां नै बगावै अर लोट जार किलकी मारे। वो न्यू बोल्या, करणे। न्यू बोल्या, हाँ धनी राम। न्यू बोल्या, या बहू मरेगी भाई। क्यां तै? बोल्या, इसका इसकी सासू में भाई घणा लाड था, सारी चुप हो गई, डटती ए ना। इस आली की तो किरा डेड बॉडी भी नहीं पाली है, इसकै तो शांति ए नहीं बणदी। वे तो रह जाके न्यू बोले, ए बहू, ए मेरी माया, ये चोट तो बड़ी है, फेर सबर कर बेटी, सब नै कर लिया, तू भी माड़ी शांति बणा, तेरी सासू घणी सोने की थी। पर्दा करके खड़ी होगी, न्यू बोली, ताऊ, वा बात ना जो तम ला रहे हो। और न्यू बोली, मैं तो न्यू रोऊं, मेरी नहाण ना आई, घरां ए रहगी, मन्नै 20 बजे नहाया, नहाया, कती नहीं, घरां ए रहगी। एक एमबीबीएस डॉक्टर का अस्पताल, अर उड़ै एक पाळी रोज भैंस चरावै, अर वो न्यू सोचे, देख भाई, डॉक्टर बढ़िया, तड़कै नहा धो के अपणै टी टी करता बिक्की पै आवै सै, अर अपणा सारा दिन माणस खुद चाल के आवै, नगद रपिये दे के जा। तन्नै पाळली काळी भूरी, कोई तेथण हो जा सै, कोई खाली लिकड़्या सै, कोई काम नहीं पकड़्या, तन्नै तो डॉक्टर बणना चाहिए था। फेर न्यू सोच्या, यार, डॉक्टर बणन खातिर पढ़्या लिख्या होणा चाहिए था। रोज उड़ै भैंस चरावै, उड़ै अस्पताल। एक दिन लाठी मारी नहर कै मां, न्यू बोल्या, डॉक्टर बणेंगे भाई, यो कोई काम नहीं भैंसां आला। अर एक अधवाड़ा सा लाग्या था, उड़ै कोसड़ा सा चिणवा लिया पाळी नै। अर एक पेंटर बुला के न्यू बोल्या, भाई, डॉक्टर के बाहर के लिख राख्या है? न्यू बोल्या, डॉक्टर के बाहर लिख राख्या, मरीज देखने की फीस 500 रुपये। न्यू बोल्या, अच्छा, ठीक करण की नहीं? न्यू बोल्या, ठीक की कोई गारंटी नहीं, मरीज देखने की फीस है 500। पाळी न्यू बोल्या, मेरे बाहर भी मांड दे। के मांड द्यूं? न्यू बोल्या, मेरे बाहर मांड दे, धरती के तख्ते का कोई रोग हो, 300 में ठीक, ठीक नहीं हो तो 2000 का लोट वापिस। उन लिख दिया, भाई, कोई भी रोग हो, 300 में ठीक, अर जो ठीक ना हो ना, 500 रुपये वापिस। यो लिखवा दिया, लिखवा दिया तो इसा करणा होया, वो सारी भीड़ डॉक्टर के टूट के पाळी कै आण लगी। उन्नै सोच्या, यार, पाळी कैसे इलाज करेगा, महीने दो महीने में कोई केस बिगड़ जाएगा, पाळी के सजा हो जाएगी, तेरा और बढ़िया चालैगा। महीने चार लिकड़ गए, कोई न्यू बूझण ना हो क्यों बैठ्या है। डॉक्टर नै सोच्या, यार, न्यू तो देख, एक पाळी कैसे इलाज करेगा। उन जाके देख्या, घणी लंबी लाइन लाग री। डॉक्टर भी खड़्या हो गया, वाह, ठीक ना हो तो 2000 इनाम के लेके चालिए। भीतर बड़्या, न्यू बोल्या, राम राम। पाळी न्यू बोल्या, राम राम, जल्दी बताओ क्या बीमारी है, लाइन लंबी है। वो न्यू बोल्या, ठीक नहीं हुआ तो 2000 का नोट ल्यूंगा। न्यू बोल्या, 300 में ठीक करया, आज ताईं तो केस बिगड़्या नहीं सै, बता के बीमारी है। न्यू बोल्या, बीमारी के सै, जीभ का स्वाद खत्म हो गया, चाहे गुड़ खा ल्यूं, चाहे मीठा खा ल्यूं, चाहे माटी खा ल्यूं, चाहे मिठाई खा ल्यूं, एक सी जीभ रहे सै। न्यू बोल्या, बैठ मुड्ढे पर। अर बैठा के एक अपणा भतीजा गैल ले रह्या वो पाळी, न्यू कहा, कल्लू ओ! हाँ काका। वो न्यू बोल्या, हाँ काका। न्यू बोल्या, बेटे ल्या दवाई। अर कल्लू कांधे 10 लीटर की कैनी धर के चाल्या, दवाई हलती आवै, डॉक्टर देखने चढ़ावेंगे। अक इन्हें प्यावेंगे, अक इका सुआ लावेंगे, खुराक देंगे। न्यू बोला, के करोगे? न्यू बोला, मुंह पाड़े। मुंह पड़वा के तीन डाटे गेर दिए, डॉक्टर करे थू, थू। अर हरामखोरो, पेट्रोल प्या दिया। पाली न्यू बोला, रुपये 300 दे, तेरी जीभ नै स्वाद आ गया, तू तो भूल गया। 300 रुपये लागे, डॉक्टर का बड़ा पछतावा होया, यार तेरी पढ़ाई का के उठ्या, पाली नै ठग लिया। बीसेक दिन पाछे फेर चल्या गया। न्यू बोल्या, आज कर दे इलाज। न्यू बोल्या, बता बीमारी। न्यू बोल्या, कति पत्थर पड़ गए बुद्धि पे, किम्मे याद नहीं रहता। न्यू बोल्या, बैठ मुड्ढे पे। बैठा के न्यू बोल्या, कल्लू। हाँ काका। बेटे ल्या दवाई। अर कल्लू कांधा वा कैनी धर के चाल्या, डॉक्टर खड़्या होके न्यू बोल्या, ओ अनपढ़ो, ओ बेवकूफो, के ठा रे हो, या तो जीभ आली दवाई है। पाली न्यू बोल्या, 300 और दे दे, यादगिरी आगी, तू के भूल रह्या है? तू तो म्हारी दवाई भी याद रख रह्या है। 300 और लागे। डॉक्टर रात नै सोचा, सणंदा नै फूक द्यूं, के करूं, के उठ्या तेरी पढ़ाई का। अर बीसेक दिन पाछे फेर जाके न्यू बोल्या, भाई आज इसा बीमारी बताऊंगा, मैं कह द्यूंगा ठीक हो गया तो मान्या जागा, ना मान्या ना जा। जाके न्यू बोल्या, करो इलाज। न्यू बोल्या, बता। न्यू बोल्या, जमा पट होगी आंख, दिखणा बंद हो गया, कुछ ना दिखता। उन सोचा, छोटे बड्डे अक्षर पढ़वा होगा तो नाट जिए, दिखता है ना। वो तो हाथ जोड़ के न्यू बोल्या, ओहो, सफदरजंग चले जाओ, बड़ा खतरनाक रोग है, आंख गई संसार गया, दांत गए स्वाद गया। डॉक्टर न्यू बोल्या, बेवकूफ समझा है क्या, कोई रोग हो 300 में ठीक ना, पीसे दो। और न्यू बोल्या, कल्लू। हाँ काका। बेटे ले दे के डगा दे, दुकानदारी बिगाड़ेगा। अर कल्लू नै करड़ा हाथ दाब के न्यू बोल्या, पकड़ पैसे अर बाहर हो जा। डॉक्टर बाहर लिकड़्या, चांदणे में देख्या जाके, न्यू बोल्या, पढ़्या लिख्या हूँ, अनपढ़ नहीं हूँ। 2000 का नोट दो, यो 500 का सै। पाली नै वो भी खोस लिया, बोल्या, 300 और दे, दिखण लग गया। वो के होया, रोजगार ना मिल्या, किते थोड़ा पढ़ रह्या था, शहर में चल्या गया, किसे नौकरी मिली कोन्या। अड्डे धोरै सर्कस लाग रह्या, उन्नै एड्डी ठा के देख्या, हाथी, घोड़े, भालू, बत्तख, बांदर, कुत्ते, मुर्गे, चीते। उन्नै सोच्या, यार, अड़ै जनावरां नै भी काम मिल रह्या सै, तू के जनावरां तै भूंडा सै। अड़ै देख ट्राई मार के। वो जाके मैनेजर तै न्यू बोल्या, जी साहब, मन्नै नौकरी ला ल्यो। मैनेजर न्यू बोल्या, भाई, हम तो सर्कस वाले हैं, को झूल के दिखा दे, को आसन करके दिखा दे, को छल्ले मां के लिकड़ के दिखा दे, आइटम करते हैं, क्या कर सकते हो? न्यू बोल्या, जी, इन मां के एक भी ना आंता। न्यू बोल्या, फेर अड़ै के काम सै भाई तेरा? न्यू बोल्या, शेर, चीते, हाथी, घोड़े, भालू, बांदर, बत्तख, कुत्ते, बांदर ले रह्या सै, इनकी सानी भेज द्यूंगा, इनका गोबर ठा द्यूंगा, झाड़ू काढ़ द्यूंगा, चाहे कासण मंजवा लिए। वो न्यू बोल्या, पीसे के लेगा? न्यू बोल्या, वाह, पीसे तो हमने घरां ए ना लिए, रोटी रोटी हम काम करया करते, घर क्यां के भी, थारा भी हम रोटी रोटी हम रह जाएंगे। इब इस दुख में कुणबे नै काढ़्या ए था, ठाली मलंगू की भूख बध री थी और रेस हो रह्या था। घरां की माँ चूल्हे पर मोटे मोटे रोट छेकती, वे 30-32 खा जाता। उड़ै उन्नै सोची, भाई, सब इस तै सस्ता मजूर के ठा होगा, रोटी रोटी हम रहेगा। उन्नै के बेरा था रोटी हम तोड़ी के रहेगा यो। न्यू बोल्या, ले रह जा भाई, तू साफ सफाई कर लिए, रोटी तो खा खा खाए जाइए। इब घरां तो की माँ छेत्या करती, सर्कस में माड़े माड़े पतले पतले बालक, रसोइया पतले पतले फुलके पोवै, बैठे जब कदे 65 खा जा, कदे 70-72 खा जा। रसोइया का वेट टूटता आ गया एक हफ्ते में, जमा बोदा हो गया। अर मैनेजर धोरै गया, न्यू बोल्या, मैनेजर साहब राम राम। न्यू बोल्या, रे तू तो कमजोर ए बहुत हो गया, बीमार हो गया क्या? न्यू बोल्या, बीमारी तो आप ल्याए सो। क्यां तै? न्यू बोल्या, नई भर्ती मारगी, कड़े तै करके ल्याए सो, न्यू भर्ती कड़े ल्याई का फिजिकल। के बात सै? न्यू बोल्या, जितना घाण काढूं 2 घंटे तो यो ए खा सै। अर के सर्कस में यो रहेगा चाहे मैं रहूंगा, दोनों नहीं रह सकते। इब वो मैनेजर सोचे, यार, यो तो नया माणस है, रसोइया पुराणा, उनके कागज बनावै था। इतने को साहब किसा को समझदार न्यू बोल्या, रे डटो, क्यों जुल्म करो सो? के ले सै थारा, रोटी ए तो खा, सारा देश पेट खातिर हांडै सै। न्यू बोल्या, के थोड़ी खा सै? न्यू बोल्या, ना सर्कस में राखो, कमाई बधेगी। मैनेजर हांसण लग गया, न्यू बोल्या, जमा ए रहेगा तो खर्चा बधेगा। न्यू बोल्या, आइटम दिखाओ सो तुम। न्यू बोल्या, दिखावां हां। न्यू बोल्या, इस पर टिकट ला दो। न्यू बोल्या, इन्हें कौन देखेगा टिकट में? न्यू बोल्या, रोटी तो खाएगा, स्टेज पर खवा दो, एक आइटम बध जाएगा, इस पर भी टिकट ला दो, देखो कोई इतना भी खा सके है। वो मैनेजर का समझ में आगी, अर वो झाड़ू झूड़ू दे था एक जाके, न्यू बोल्या, आइए भाई साहब। के बात? न्यू बोल्या, शो होगा। न्यू बोला, "मेरा के शो होगा?" न्यू बोला, "चाल स्टेज पर, मैनेजर ने बुलाया है।" बैठा कर 65 रोट धर दिए थाल में। एक आगे खड़ा, "देखो लोगो, कोई इतना भी खा सकता है।" अर खा कहण की ढील थी, वो थाल में जणो हिलण आ गया, गंडासा चला। सारे देश का मुंह पाट रहा, 65 रोटी खा गया, बस साला कर गया। तले जाके चुटकी मार के उन्हें बीड़ी लाई, इतने एक और आ गया, न्यू बोला, "आइए भाई साहब।" "कड़े है?" न्यू बोला, "शो होगा।" न्यू बोला, "इब होया थारा?" न्यू बोला, "वो तो 12-3 आला था, इब 3 तै 6 आला होगा।" फेर बैठा दिया, 65 रोट फेर धर दिए, फेर खा गया। फेर बीड़ी लाई, "आइए भाई साहब।" "के बात?" बोला, "शो होगा 12 से 3, 3 से 6, 6 से 9 और 9 से 12।" 65-65 रोटियां के चार शो करा दिए। अर रात ने 12 बजे सब सर्कस देखणिया बाहर, जनावर पिंजरे में बंद, अर वो तण्या तण्या खड़्या उड़े। न्यू बोल्या, "अरे थारा मैनेजर कड़े है?" न्यू बोल्या, "भीतर है कमरे में।" जाके न्यू बोल्या, "खोल मैनेजर, बाहर लिकड़े।" न्यू बोल्या, "क्या बीमारी है, रात का 1 बजने को आ गया?" न्यू बोल्या, "इब्बे बीमारी है, बाहर आ जा।" वो बाहर आ गया। न्यू बोल्या, "क्या बात है?" न्यू बोल्या, "मैनेजर साहब, कुछ शर्म कर।" "क्या की?" "अरे मेरी तेरी जो बात हुई थी, तू बातां पर डटी, अपनी जबान पर डटी।" न्यू बोल्या, "अरे हरामखोर, को बात भी होगी।" न्यू बोल्या, "आज शो शो होगा, रोटी कोड पर खुआओगे?"